अरे भाभी सा, थे हास नी मोनो, बाकी मोनीस नी ठा है, बाकी हेंग गोवरों ने ठा है ने, वने पीरिया ने बीजा ने हेंगो ने आगे राखिया, बाकी मोने भनक नी पड़ा दीदी, भनक। अरे मोको रस्ता में तो बैठा कोनी के वगर बुलाए आई जाओ, के मो आई ने वटे थोरे हाथी दूते कर दो के थोरे वगड़े आई दो काम के। अरे मोने क्यों नी बुलाए थे, यूं बताओ। मो कीधो कोई, मारे तो कोई लड़ाई है नी, बात नी। देखो, भेळा रहता तो ही मैं तो हुलो ही राखती, मैं तो हुलो ही करती, ने काम ही करती, मैं तो कदी बोलन कोई नी कियो जेठोणी सा ने। अरे भाभी सा, मोन तो कणे ठा पड़ियो, बा सोरी फोटो लगायो, दोयो रे वे वीडियो वाला, पावणा रो न वनो हाथे, ने वो कोई वो इमोजी लगायो, वो दिल वालो न बीजो न, जणे मने ठा पड़ियो, भाई हपकण तो वे गयो। ने मैं थोन ठा है, मैं तो पूछ्यो ही तो जेठोणी सा ने, थोड़ा दिन पहला मिलिया था वो, जब जीमन गया जणे। मैं क्यो कटी देखी को डिम्पल रे सोरो बीजो कटी देखियो? जो के ना ओ, इतो वेगो कटे देखणो अने घणी वही हगायो अने अपो तो ठकोणा रो घर है अने कोई देखाड़ जरूरत है अने। यूं बतावो, दसेक दन पहला मिलिया जणे हपकण वियो ही नी तो को बात ही नी हालती ने, अबे दस्तूरी वेग्या ने वीडियो पैर दी ने, जणे को मोने हाव यूं हमज्या, जो को मोने नी बतावो, नी मो आई ने थोर तोड़ाई देता को थोर हपकण, जो क्यों नी बताओ, यूं बताओ थे मोने। अरे कोई कहूँ भाभी सा, थोरी जेठोणी तो है ही यूं ही से। मैं तो खुद ही मुंडे नी लगाऊँ वने इत्ती। तो पसे हेंगो ने बुलाया, मने तो टाली है। थन ठा कोनी को पछे, मैं ही तो घरे बैठी री थी, मने कटे बुलाया, मोर घर में कोई नी गया। अरे भाभी सा, नी बुलावे तो नी बुलावे, कोई नी, आपो कोई लापी रा भूखा तो हो कोनी, आपो गरीब रा दाल रोटी वणे जो कोई खावो, कोई खावा में तो कोई मरो रिया कोनी, बाकी हास तो बोलनो सीजे। अरे मने थोड़ी भनक पड़ी, जण मैं अनोन कियो के थार भाई रे फोन करजो आज, कीकण कोई है ने हेंग हावळ है के नी है, तो पूछो तो सरी, कदी कदी तो बात करो। मन तो हेंग ठा है तो, इनोन ठा कोनी जो ए फोन कीधो, ए फोन कीधो, हाँ भाई सा कीकण हो ने कोई वेरिया ने, पसे पाकती है थन ठा मिनको री आवाज आई थी, जण बे पूछियो के कोई हो भाई सा कटी बारे आयोड़ा हो के कोई घरे मेहमान आयोड़ा है? जो को सपा नट गया, कोई केवे मेहमान का नहीं कोनी ने टाबरिया टीवी चालू कीधी जो कोई हाका हुमो वियोड़ो है, बाकी कोई नी आया घरे ने कटी बारे कोनी गयो, मैं तो घरी हूँ। ए भाई, कोई बात करो, एड़ा झूठला है। तो पसे भाभी सा, अबे मऊ छुपावा री कोई जरूरत थी? मारे छोरा रा हपकण वई तो मैं वनोन बताऊं कोनी, मैं विनोन हाथे लेन नी जाऊं। हाँ, हाँ, गिनाए तो वनोर सोको लागो वई कोई के भाई बैठो, ने बीजा लोग आया, नी विनोर सोको लागो वई कोई। अरे आजकल तो विसी वगड़ गई, भाई तो बैठा रहे, ने मिनक आई ने लाप्यो खावे ने मजा लेवे। अरे यूं तो थारो जेठ हुल्ला ही से, बाकी हिकावट कनी और री लागोड़ी है के जणु ए उंदा उंदा रोवे है। अरे तो पसे मारी कोई लड़ाई वे, मारी न जेठोणी सा री, तो कोई नी, मने नी बुलावता। अरे इनोन तो बुलावना था, मारे इनोने नी बुलाया, मो को हाव यूं ही सो। मैं तो कह दियो अब कोई जरूरत नी, आज पसे वनो घर जावा री, कदी फोन करा री। सही बात है, पस को रस्ता में थोड़ी न बैठा, वे काम पड़े जने बुलावे कोनी, जने कोई मतलब वनोर जावा रे, वे तो रिश्ता राखे कोनी, कोई मतलब रिश्ता राखा रे पसे। अरे, मैं तो घणा ही हमजाऊं इन्होंने, आई जदी हमजावा लागी, बाकी ए मारा भाई सा, मारा भाई सा। ए, मैं तो भेळी री जण में जेठोणी रा हेंग लखण देख लिया, केड़ी खेवा। तो इन बात रो असुंबो आवे के हाथों हाथ झूठ बोल गया, के कोई कोनी घरे। अरे भाई, इता मिनख आयोड़ा है, थार छोरी रा हपकण पको कीधो ने गुड़ रोटी खादी ने मने नी बुलाया। अरे तोई वनन थोड़ो घणो होश न सीजे, मौको विनोर गिनाए तो जई ने कहता के वनोर काला चित्रा खोल देता। अरे मन तो हेंग ध्यान है के केड़े है खानदान है, केड़ी वना छोरियो है, केड़ा कोई है, हेंग ध्यान है। बाकी मैं तो कोई बोलूं कोनी, आगे जावा दो ने, आगे बड़ा दो ने, मने कुण मुंडे लगावे। बाकी आ मां जेठोणी कावळ घणी है, आ मने टाळी के देखजो, अबे मैं अने हाथे कोई करूं, मने टाळी, मने घरे बेवाणी, मारी जगह मन को कनु काम करायो, सोको लागे कोई। सही बात है भाभी सा, री तो आवी से, अपोर जगह कोई और आवे ने वे काम करे ने वे खसरना हलावे ने अपोन री नी आवे पसे। कोई जरूरत है दूजो ने बुलावा री? भाई रा भाई है, भाई रो भाई काम आई, बीजा कुण काम आई? कान वास्ते बीजे मनखो ने घर में घाले, एड़ा पछे वे को नेड़ा लागे। अरे लागे लागे, वेस नेड़ा लागे, ने मारे माथे वेस बळे, अन वास्ते वे दोई मारे माथे बळे के जणु मने नी बुलाई, ने मारे अनो नी टाळिया। अरे हगी देराणी तो देराणी वे, ने हगी तो मैं हूँ जको मैं ही रहूँ। काका बाबा री घणी करे तो वे को काम थोड़ी ना आवे, आखिर तो मैं काम आऊँ, गिनाए तो ठा तो पड़ियो वई के देखो हगो भाई बैठो। अरे गिनायतों रो तो कोई कहणो, अबे वा बात री कोनी, घर घर ने घाट घाट एस बातों है, गिनायती एकला है तो दो भाई हाथे है ही कोनी। अरे तो पछे इनोरे वेरे छोका घर रा कटे मली, इनोरे जोड़ीदार ईस मिलिया इनो जेड़े ईस। तो यो भाभी सा, मने कहता तो मैं को राजी नी वेती। मारे सुमन जेड़ी डिम्पल ही है, डिम्पल का मारे दूजी तो है कोनी। मैं ही राजी वेती, मैं ही मीठो मुंडो करती, मैं ही वेवाणी और मीठो मुंडो करावती, हैं? ने मने टाली, अबे मने री नी आवे। मैं तो मारी डिम्पल नी कदी वे यूं नी जोणी के मारे जेठ री छोरी है, मैं तो मारी जोणती। ने देखो अबे बुलाया ही कोनी मने तो। अरे बीजी देराणी जेठाणी हगी पी वणे जणे पछे हगी ने वेरे कुण पूछे? हाँ भाभी सा, वा आगा बड़ा दो, करो जी करो। मैं तो मारे राजी स वी के भाई डिम्पल री हगाई वेगी।